बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डॉक्टर साहिबानो नंच और पसे जमुन कम दर्स थे दादो एंडोक्राइन सिस्टम आखिरी दर्स थे अदेना पस इंशाल्लाह मु और पसी लेक्चर के बाद या नवे सिस्टम स्टार्ट को जीआईटी राजो अदे आखिरी दर्स तर देना मख के मुंगा आगा दवाया ने आगा मेडिसिन उवेल चाह मुंग पर डायबिटीज के वर्गो दे तमुंग वायो थायोनामाइड्स के मुंग सरदार ड्रग राजी दा थायोनामाइड्स से कम दे दामूसरा एंटी थायराइड दी अदे मतलब दारे दामूसरा आगा ड्रग दी दामू हाइपर थायराइडिज्म के यूज को पता दा पतरा थायराइड ग्लैंड चे कम हार्मोन मूसर रिलीज की अगर यो T3 दे अबल T4 दे अजब बदल तड़ुंबे योद्वा खबर है कम चिकल मूसरा द T3 और T4 तदे द्वाड़ो हार्मोन चिकम मूसर लेवल ले दामूसरा सेवाशी दामूसरा रेशी अदे कंडीशन तमु हाइपर थायराइडिज्म वायो now the T3 T4 level kamol they drugs tamung thionamide vayo now those drugs which used in the treatment of hyperthyroidism now gora hyper matlab seva T3 T4 रेशी of the thyroid hormone दी increase T3 T4 in the blood condition is called hyperthyroidism और जेकला hyperthyroidism मुशी मबिया द T3 T4 चिपकम ड्रग मुंग कमो अगे तमुंग thionamide vayo पाइकडुंबे ड्रग दे प्रोफाइल तायो यूरसेल मतलब तबो गोरो द पी मतलब दारे प्रोफाइल द टी मतलब दे तायो और द यू मतलब दे यूरसेल मतलब जकल अब या तारा ड्रग्स वाए तसो अस्पताल के कार कवे मतलब तो बड़े डॉक्टरान साहिबान वाई ची पीटीयू ड्रग अदे पीटीयू मतलब दे प्रोफाइल तायो यूरसेल अयो दे मुसरा मेथी मसोद वेरी वेरी इंपॉर्टेंट लकस्ता सो जिकम एग्जैक्ट एग्जामी अफगानिस्तान दागे न पदे कि खाम खा यो यदवा सवालना राजी नगोरा राजू सिदा ड्रग सकार की नंबर वन द मैकेनिज्म दारे दे ब्लॉक थायराइड पर ऑक्सीडेज जेकला थायराइड पर ऑक्सीडेज ब्लॉक शी नबिया मुसरा ऑक्सीडेशन ने की आयोडाइड आयोडीन ता न कन्वर्ट की ऑर्गेनिफिकेशन ने की और कपलिंग ने की तासो बत थायराइड हार्मोन सिंथेसिस चिकम टॉपिक मा करे दे आई के दा खबर मा वाज़ेह कड़वा चिमुंग सरप थायराइड ग्लैंड की एंजाइम दे अगर तुम थायराइड पर ऑक्सीडेज टीपीओ अदे कार दे आयोडीन आयोडाइड तक कन्वर्ट कूल अगर तुम ऑक्सीडेशन वायु बल दे आयोडीन टायरोसिन सरा मिलावन अय तो ऑर्गेनिफिकेशन भी अब या चकला टायरोसिन खपलो के मिलोशी अगर तक कपलिंग भी मुझे तरसो पूरे दा द्रेस टिप अनीश भी मुंग सर T3 T4 न जुड़ेगी द T3 और T4 हार्मोन द जोड़े दो पारा ऑक्सीडेशन पकार दे ऑर्गेनिफिकेशन पकार दे और कपलिंग पकार दे और द द्रे वाला स्टेप कंट्रोल की सो को टीपीओ जितना टीपीओ ब्लॉक की द द्रे वाला स्टेप बने की देर विल बी इनहिबिशन ऑफ थायराइड हार्मोन सिंथेसिस द द्वाड़ा ड्रग द थायराइड हार्मोन चिकल डीरशी भी ऑलरेडी नमुंग नोर न वाड़ू ची सेवाशी बोथ दीज ड्रग द इनहिबिट की थायराइड हार्मोन सिंथेसिस खुदा तास तमादा खबरम कड़वा चिप बॉडी की द टूरन सेवा 93% दामुसर T4 दे अमुसर पबाड़ी की ब्या कम से कम दे 7% द T3 दे खुदा खबर बता सुने रवे कि पदे द्वाड़ों की मुंसर आर्गन बांधी पर टिश्यू बांधी एक्टिव कारकूल वाला T3 दे और T4 डेर दे दे हाफ लाइफ सेवा दे और द T4 पबाड़ी की मुंसर कन्वर्ट को T3 नगुरा T3 डायरेक्ट 7 दे खुदा T3 ब्या 93% त्याच्यानं जुडेगी द T4 ना मग वायूची T3 मग T4 तनिशु कन्वर्ट कोले तो T4 एक्टिव फॉर्म T3 तक कन्वर्ट कीगी और दा मुंग सरसंग कन्वर्ट कीगी चिकलंग द T4 न यो आयोडीन रिमूव को न आग एंजाइम तो वायु 5 प्राइम डी आयोडीनेज द 5 प्राइम डी आयोडीनेज आग एंजाइम दे द T4 T3 तक कन्वर्ट की न चौकास के दमख के न T3 T4 डीरी न मुंग न वाड़ू चिदा स्टेकुशी न दा एंजाइम बाय इनहिबिट को Nodachicum PTU in a drug they profile thiuracil also block 5 prime deiodinase. Shida block she there will be decreased conversion of T4 and to T3. Chikam T4 T3 तक convert की आगे स्टेप को भी नहीं की दो खबरें उस दाखले पदे द्वारों के सफा रखते द प्रोफाइल thiuracil दो कारदी द थायराइड पर ऑक्सीडेज ब्लॉक की दागे न थायराइड हार्मोन सिंथेसिस शी इनहिबिट शी यो खुदा थायराइड हार्मोन जोड़े दे इनहिबिट की बल जदे कार दारे द 5 प्राइम डी आयोडीनेज ब्लॉक की चिमु T4 T3 तक कन्वर्ट न को
और मजीद T3 सेवा नशी चे हाइपर थायराइड सिम्टम डेर नशी वदा हो द्वा कारा लदी प्रोफाइल तायु रसीली लदी यो कार दे द सिर्फ मुंसरा थायराइड पर ऑक्सीडेज ब्लॉक की चे थायराइड हार्मोन सिंथेसिस नशी Methimazole has one action to decrease T3 T4 profile thiouresil has two action that was the कमें द्वारा मुंसक की यूज को क्लिनिकल यूज पर हाइपरथायराइडिज्म की वो मेन खबर दारा कुछ कचरे यो फीमेल दा यो मेरमन दा अब हम सर प्रेगनेंसी के दा हम सर प्रेग्नेंट शुआ मतलब उस खुदा पता चिदा प्रेगनेंसी चिकम डोंबे द्रे म्याश्तरी ये तुम फर्स्ट ट्राइमेस्टर वायु बेदा सलोर नवाला शपग म्याश्ते सेकंड ट्राइमेस्टर दे और बेदा वो नवाला नह म्याश्ते थर्ड ट्राइमेस्टर दे दा चिकम फर्स्ट ट्राइमेस्टर दे दैट इज डेंजरस बोले पदे के द माशूम चिकम डिफरेंट आर्गन दी अगर जोड़ेगी तो पदे के मोर दा से दवाई इस्तेमाल की चागा दागे ना प्लेसेंटा बजरिया माशूम तजी नबियागा माशूम खराबीगी क्योंकि यो मोर दा मेरमन दा अगे ता हाइपर थायराइडिज्म दे और प्रेगनेंसी के फर्स्ट ट्राइमेस्टर के राला प्राइमरी मीन फर्स्ट ट्राइमेस्टर ऑफ प्रेगनेंसी ड्रग ऑफ चॉइसेस प्रोफाइल थायरोसिल दा खबर भाई जिसमरम मरासिन में और दा खबर अजदा के डेरा डेरा मुहिम खबर दा चिकल मुंसरा सौशी प्राइमरी ट्राइमेस्टरी द प्रेगनेंसी पाए के फर्स्ट ट्राइमेस्टर के ड्रग ऑफ चॉइस पीटीयू दे मेथी मजोल नवर को जका द टेराटोजेनिक ते द माशूम तो नुकसान रसी या कचरी उमूर दा पागे द्रे म्याश तीरशी भी दी सलोरा में म्याश ते नवाला नह म्याश ते पूरे या सेकंड ट्राइमेस्टर के दा या थर्ड के दा नागे दा ब्याम मेथी मजोल वर को ब्या पीटीयू नवर को जका पीटीयू पर सेकंड थर्ड ट्राइमेस्टर के हेपेटोटॉक्सिक थे द मूर्चे कम लीवर दे अगर डैमेज की नो दो खबर इस दके प्रेगनेंसी की रुंबे द्रेव म्याश तो के द हाइपर थायराइडिज्म चिकम मोस्ट कॉमन ड्रग दे अगर पीटीयू दे ऊपर सेकंड और थर्ड ट्राइमेस्टर के द हाइपर थायराइडिज्म द मोस्ट कॉमन ड्रग इज मेथimazole सही था not used to treat Graves' ophthalmopathy treated with glucocorticoid मतलब value hyperthyroidism के the most common cause was Graves' disease अगर मुसरा यो autoimmune disease हो चाहे मुसरा अगर exophthalmos पे को विकल्प hyperthyroidism की अस्तर को बांधे exophthalmos शिवी दा अस्तर को के चिकम प्रॉब्लम दे अगर द पारा नहीं यूज कीगी ऐरा पारा मुंग स्टीराइड यूज को कदा ड्रग मुंग डेर यूज को और सखल को केदा स्किन रैशेस की ए ग्रेनुलोसाइटोसिस मिसाल दामुसरा द डब्ल्यूबीसी चिकम लेवल ले ब्लड की अगर खराबी और ए प्लास्टिक अनीमिया की और हेपेटोटॉक्सिसिटी पीटीयू हैज बीन एसोसिएटेड with NCA positive vasculitis. Vasculitis mean inflammation of blood vessel. लगे PTU चे कम दे द कम खलक यूज की अभी तो ज्यादा चांस द ब्लड वेसल इन्फ्लेमेशन है द NCA से शिज दे दब मुंगमख के वायु एंटी न्यूट्रोफिलिक साइटोप्लाज्मिक एंटीबॉडी दब मुंगवायु CN का PN का दब मुंगमख के वास्कुलाइटिस कंडीशन और द मेथिमाजोल द टेराटोजिन दे टेराटोजिन और अगर ड्रग तभी जब प्लेसेंटा कास्की और माशूम खराबी अदामु सरा क्यूटस एप्लेजिया या एप्लेजिया क्यूटस दल उली के चिदा मेथिमाजोल कचरदा कम मोर फर्स्ट ट्राइमेस्टर की यूज को अदामु सरा पर माशूम किसी की द स्किन डेवलपमेंट खराबी लैक ऑफ स्किन एब्सेंट ऑफ स्किन द स्किन पर माशूम बांधे न रातल लगा माशूम सरमन जोड़ी की स्किन दागे इनहिबिशन कोल द मेथिमाजोल की अదే ನಮಗೆ ದರೆ ಖಬರ್ ಇಸ್ ದಕಡೆ ಕಚರಿ ಒಮ್ಮರ್ ಮಂದ ಹಾಗೆ ಹೈಪರ್ ಥೈರಾಯ್ಡಿಸಮ್ ಶಿವಿ दागे T3 T4 सिवाई पगा प्रेग्नेंटी नागे के अमंगल उम्बे द्रेव म्याश्तु पे प्रोफाइल तायो युरा सिल्वर को अभ्याकर द्रेव म्याश्तु न पे टाइम डेरा उड़ी दिली सेकंड ट्राइमेस्टरी या थर्ड ही पाए के बम्मेती मजोल उस कचरे यो अलग थे या सड़े दे ना के हो द प्रेगनेंसी या कंडीशन न राजी कना नो कचरे यो अलग थे या यो मोर दा वगा प्रेग्नेंट न दा विदाउट प्रेगनेंसी या फमेल के हाइपर थायराइडिज्म नो हमेशा डुम्बे ड्रग चिकम वर्कू अगर पीटीयू दे प्रोफाइल तायो यूरासेल दे सही है जी उस राजू बला खबरा उस कचरे योकस दे अगर T3 T4 लेवल कम शेवे दे अगर तम वायु हाइपोथायराइडिज्म मख के ड्रग मुंग हाइपर वाले हुए उस हाइपो बे बद्दा से ड्रग वर्कू T3 T4 सेवा की लीवोथायरोक्सिन एंड लियोथायरोनिन सो लीवोथायरोक्सिन और लियोथायरोनिन नगोरा द चिकम लीवोथायरोक्सिन दे द T4 दे द लियोथायरोनिन चिकम दे द T3 दे
موږ سره هارمون ریپلیسمنٹ ځکه کو چې د مخ کې نه موږ سره په هایپوتایرایډزم کې T3 T4 کم دي نو دا برابر نه ورکو T4 لیوو تایروکسین دی او T3 چې کم دی د لیو تایرونین دی صحیح ده جی اوس ګوره اوایډ لیوو تایروکسین وذ انټاسیډ بایل ایسڈ رزین اینڈ فیرس سلفیټ کم خلک چې انټاسیډ اخلي د معدې د تیزابیت لپاره کم میډیسن چې اخلي بایل ایسڈ رزین هغه ډرګ دی چې دا موږ سره د فیټس کمی په باډي کې کم چربي دی هغه کمی لکه کولیسټیراماین دا موږ په کارډیوواسکولر سیستم کې ویلو فیرس سلفیټ د آیرن دا درې وړه سیزونه کچري لیوو تایروکسین سره ورکه د لیوو تایروکسین ابزارپشن کمی چې دا غي د وجه نه موږ سره بیا دا کارو نه کی ځکه د دریو ډرګ سره لیوو تایروکسین مونږه نه ورکو کته نو یو کس تاسو کې چرته لیوو تایروکسین ورکه او دا T4 دی دا خو اکټیو نه دی دا خو لکه اکټیو خو T3 دی موږ T3 ولې نه ورکو دا غي وجه دا T3 اکټیو دی ور دې هاف لایف ډیر کم دی دا کته په انجکشن کې یا په میډیسن کې ورکه دا په ډیر زر ټایم کې ختميږي خو T4 چې دی دا په زیات ټایم کې ختميږي او T4 چې موږ ورکو د 12 نو دا بچا ته کنورټ کیږي T3 ته کنورټ کیږي دا دواړه ډرګ موږ الای ورکو چې هایپوتایرایډزم اته میکسیډیما وایو میکسیډیما از هایپوتایرایډزم او کرنا کله چې دا ډرګ موږ ډیر ورکو نو هایپر تایرایډ دا هایپوتایرایډزم کې ورکو چې T3 T4 سیوا شي چې ډیر زیات شي نو د هایپر تایرایډزم سمټم راځي اکه ویټ لاس وغیرہ د لپاره خلک داخلي ټیکیکارډیا هیټ انټولرنس ټریمر اینڈ ایریزمیا اوس ګوره درې خبرې زده کې the drug of choice for hyperthyroidism in first trimester of pregnancy that was PTU the drug of choice for hyperthyroidism in the second and third trimester of pregnancy that is methimazole the drug of choice for hypothyroidism at any age that is levothyroxine and that is safe in pregnancy په دې کې د pregnancy مسله نشته اوس راځو hypothalamic pituitary drugs ته په دې کې موږ سره اوس چې کله د ADH لیول سیوا شي هغه ته موږ وایو SIADH سینډروم انټي ډایورټیک هارمون لدې مطلب دا دی چې د ADH لیول ډیر زیات سیوا شو دا چې ډرګ بور کو چې هغه ADH کار ته پری نه دي ADH انټاګونست دی نو دوز ډرګ which block ADH receptor in the kidney او په کډنی کې چې کوم ریسپټر باندې ADH کار کی that is called V2 نو دا کوېسچن هم په امتحاناتو کې راځي چې کوم ډرګ دی چې په V2 کار کې د ADH لپاره کون آی ویپټان ټول ویپټان نو دا ټول ویپټان او کون آی ویپټان هغه ډرګ دی چې د ADH ریسپټر باندې کار ته نه پری دي and those drugs which inhibit the action of other thing that is antagonist بل د ډیمیکلوسایکلین دا موږ سره ADH antagonist ہے for the tetracycline family new drug day. This is the drug which is used as antibiotic but also inhibit ADH activity, therefore used in the treatment of SIADH. सिर्फ दुमरस दके چې موږ سره دا کم انټیبایوټیک ته چې په ټیټراسایکلین کټګوري کې ده هغه د ADH کاروم بلاکول شي هغه ډیمیکلوسایکلین دی او د لپاره چې کم ده دې ته یو خبر لیکم سیوای د ځان سره نوٹ کې چې ډیمیکلوسایکلین د دې لپاره د کډنی فنکشن ضروری نه دی ځکه ټیټراسایکلین کې چې څومره نور ډرګ مونږ بوایو مینوسایکلین دا څه بلا شي دی سایکلین چې څومره دی ا ټیټراسایکلین دی نو وی چې ټیټراسایکلین په هغه مریض کې مور کوي چې چاته د ګردې مسله ده خدا بیا ورکول شو ځکه د کډنی فیلیر کې سیف دی صحیح ده بیا یو کس ته هغه کې د ADH لیول کم شوی دی د بار بدا سے ډرګ ورکو چې د ADH پشان کار کی انالاگ or desmopressin day. Desmopressin is used in central diabetes insipidus, van Willebrand disease, sleep enuresis, and hemophilia. Number 2 why was it जो खबर आपको पर central diabetes insipidus के ADH ही ना मतलब बार ना बता सके और कुछ ADH पशानकार सेवा को van Willebrand disease दंग सर hematology की बुआई sleep enuresis तवाई यो अलग थे هغه د 10 کال نه سیوا عمر ده لکه 10 کالونو پس په یو کس کټ کې پیشاب کی وړو متیازه کی نو دا به ابنورمالي د ADH ورکو د شپې نه ډیسموپریسن آکاس ته نو دا ریټینشن اف واټر کی ټولش پاک نو آکاس بیا متیازه نه کی کټ کې چې سار پاس نو متیازه وته ورغلي بل ډیسموپریسن د موږ سره یو فیکٹر سیوا کی کلاټینګ فیکٹر A د موږ مخ کې وایو کلاټینګ فیکٹر ار غشیز دی چې د بلډ پودرولو کې کار کی
and this factor is deficient in hemophilia A. په hemophilia A مریضانو کې چې معمولی کټ ولګي دغه وینه بیا نو درېږي. نو داسې ډرګ ورکول چې کلاټینګ فیکٹر 8 سټیبلایز کی هیموفیلیا A کې موږ یوز کولی شو ام ډیسموپریسن میں. بل گروتھ هارمون ورکول شو په گروتھ هارمون ډیفیشنسي کې، او چې کله گروتھ هارمون په باډي کې کم شي او د غیر وجنه د مریض هایټ چې کم دی هغه شارټ پاتې شي، هغه ته وی ډوارفیزم، سو ته وایو ډوارفیزم. په ټرنر سنډروم کې گروتھ هارمون کمی ورکو. اکسیټوسین دا د انډکشن اف لیبر د پاره ځکه اٹ هیلپ ان یوټراین کنټریکشن. دې مطلب سره چې کم اکسیټوسین دی، اکسیټوسین کم مور دا هغه باندې نه میاشتې ټایم وړي دو او دا هغه ماشوم په بچیدانه کې صحیح پروت دی او دا هغه زور ناراضي، درد ناراضي، کنټریکشن ناراضي. نو اکسیټوسین سټیمولیټ یوټراین کنټریکشن. په یو خبره ده کې الټراساوند بډومبه ضرور کو اسنه چې د ماشوم چې کوم ویجانا طرف ته پارت دی هغه د هډ نه علاوه ک بټکس دی لیک دی او بیا په سی سیکشن کو کچره د ماشوم ویجانا کینال طرف ته هډ دی نارمل له تو د مور خېټه کې کنټریکشن نشته نو اکسیټوسین ورکو چې کنټریکشن ډیر کی یوټراین بلیډینګ په دې باندې موږ سره دا کنټرول کو زمونږ پی پی ایچ ورکو پوسټ پارټم هیموریج کې زمونږ غاینی کې وایو सोमेटोस्टेटिन دا خو تاسو ته ما ویلو میک ایوریثینګ سټیټیک اکټیریوټایډ اکرومیګیلی کې گروتھ هارمون په کمو پدې کې مو سره کارسینیټ سنډروم کې سیروټونین په کمو گیسټرینوما کې گیسټرین کمو ग्लूकागोनोमा کې ग्लूकागॉन कमो और एसोफेजियल वेरिसिस کې एसोफेजियल वेन कंट्रैक्शन लगा دا से एरिया چې پای کې د یو هارمون لیول سیوا شي وي لکه تاسو ته مثال دا درکم په اکرومیګیلی کې گروتھ هارمون سیوا ده پدې کارسینیټ سنډروم کې سیروټونین کمزه کې چې دیوشیز لیول سیوای او ته کمول غواړي د بیسټ ډرګ ټو یوز دیٹ از کالډ اکټیریوټایډ. نو دا ډرګز دکې دام ډیر پکار راځي، ډیر ځات مهم ډرګ دی ان ویری ویری امپورټنٹ وان. دینه پسته ورپسې فلوډروکارټیسون. د فلوډروکارټیسون از ا سټیروئډ دا مسره دا سه ډرګ دی چې دا مسره سټیروئډ دی. دې میکانیزم سره اٹ از د سنتھیټک انالاگ اف एल्डोस्टेरोन एंड ग्लूकोकार्टिकाइड इफेक्ट. नो ग्लूकोकार्टिकाइड तमुसो वायु कार्टिसोल लगा दा से ड्रग जगह द एल्डोस्टेरोन एनालॉग दे जगह द एल्डोस्टेरोन पशान का रुकी मगे तमुसो वायु फ्लूड्रोकार्टिसोन. गोरा फ्लूड्रोकार्टिसोन इज अ एल्डोस्टेरोन एंटागोनिस्ट दैट इज एनालॉग दे पशान कर की. नो दा मुंग आगा एल्डोस्टेरोन कारसो बताओ तमाम मख के वैल्यू रिटेंशन ऑफ सोडियम एंड वाटर द किडनी ना सोडियम द एडीएच कार सिर्फ रिटेंशन ऑफ वाटर दे और द वाटर सोडियम द्वारा नो कचरे तो फ्लूड्री कार्टोसोन चाला वर्के मदब द एल्डोस्टेरोन पशान का रुके मदब रिटेंशन ऑफ वाटर डेर की नो फ्लूड्री कार्टिसोन फ्लूड्री इज अ फ्लूइड इट रिटेन द फ्लूइड इट रिटेन द वाटर. बेविची मिनरलोकार्टिकाइड रिप्लेसमेंट इन प्राइमरी एड्रिनल इनसफिशिएंसी कलच एड्रिनल ग्लैंड डैमेज शी और दागे ना हार्मोन सिक्रीशन कम शी तो पाए कि द एल्डोस्टेरोन लेवल ऑफ अफेक्ट शी तस तमा वैल्यू जे एड्रिनल ग्लैंड के दो पार्ट्स थी एड्रिनल कार्टेक्स एड्रिनल मेडुला पर कार्टेक्स के जकम जोना ग्लोमेरुलोसा दे दागे ना मुसर रिलीज की गई एल्डोस्टेरोन चकल एड्रिनल ग्लैंड डैमेज शी और अगर सफिशिएंट काफी मकदार के हार्मोन निशी वर्क होली वजूद था तो पाए कि द एल्डोस्टेरोन लेवल ड्रास्टिकली कम शी दा से ड्रग जगह द बार नवर को अवगत एल्डोस्टेरोन पशान का रुकी दैट इज फ्लूड्रोकार्टिसोन used in primary adrenal insufficiency. अदे adverse effect similar to glucocorticoid edema की retention of water body रुकी edema और जो heart failure है कि मुद्दा से न वर्क बोले जो heart failure के pumping न की गई आई के दिमाग के न edema आई और जो दावर के नोर edema और hyper pigmentation. So this is the very very important topic we discussed today. और अल्हम्दुलिल्लाह थैंक्स टू ऑलमाइटी अल्लाह चिदामुंगा एंडोक्राइन बखैर ख़त्म को अब इंशाल्लाह बल टॉपिक पर सरबिया जीटी स्टार्ट को जज़ाकल्लाह. थैंक यू सो मच. अल्लाह हाफिज़.